सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में मैट्रिक के परीक्षा आज से, ई परीक्षा 24 फरवरी तक चलत। बिहार के कुल 38 जिला के 1525 केंद्र पर 16.48 लाख परीक्षार्थी देतन परीक्षा। मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन राजगीर जू सफारी के उद्घाटन। राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल के घर में घुसे के कोशिश कैल एगो आदमी ओकरा पकड़ल गेल। ओकर दिमाग में चिप्स लगल हल, ऐसा कहल जा रहा है। खलारी सीसीएल के करकट्टा स्थित कोयला खदान जे बंद हल ओकरा में भीषण आग लग गलक है। माघी पूर्णिमा के अवसर पर प्रयाग राज संगम में 7 लाख से बेसी श्रद्धालु लगलन डुबकी। एलआईसी भीर 21,500 करोड़ रुपया के कोई दावेदार न हत। मधेपुरा में यूरिया खाद न भेटाए से नाराज लोग रेल के कैलन चक्का जाम। कर्नाटक में बुर्का पहन के परीक्षा देल आयल छात्रा के क्लासरूम में जाए से पुलिस रोकल। पूर्णिया के सब रजिस्ट्रार उमलेश प्रसाद सिंह के ठिकाना पर निगरानी मारल छापा, जेकरा में 17.50 लाख रुपया नगद के साथे 18 लाख रुपया के गहना बरामद कयल गेल। न रहलन दिग्गज संगीतकार बप्पी लहरी, ऊ अपन देश में डिस्को के लैलन हल। उत्तर प्रदेश के कुशीनगर क्षेत्र में बियाह के मटकोर पूजा करके लौटई महिला और लड़की एगो कुइया में गिर गलन, जेकरा में 13 गो के मरे के है सूचना। यूक्रेन में फसल भारतीय छात्र के निकाले लेल बनावल गेल कंट्रोल रूम। नेपाल में 1 अरब के यूरेनियम के साथे 8 आदमी के पकड़ल गेल, जेकरा में एगो भारतीय भी। पाकिस्तान में पेट्रोल के दाम 160 रुपया तो डीजल के दाम 150 रुपया से ऊपरे पहुंच गलक। संयुक्त राष्ट्र के पर्यावरण के ताजा रिपोर्ट में कहल गेल है कि दुनिया में कोरोना से बेसी लोग प्रदूषण से मरलन है। बोध गया में माघ पूर्णिमा पर बौद्ध भिक्षुक सभे जलैलन 20,000 दिया। गया जीबी रोड स्थित केनारा बैंक से चेक से छेड़छाड़ करके 2 लाख रुपया निकाले के जुर्म में 4 गो बैंक कर्मी पर मुकदमा दर्ज कर गेल है। एगो पुरुष और एगो महिला डॉक्टर के भरोसे चल रहा है गया जी के नामी प्रभावती अस्पताल। माघ पूर्णिमा के अवसर पर कैल गेल फल्गु आरती। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में याद करल गलन संत रैदास। और अब कुछ खेल के समाचार। पहला का T20 match में भारत वेस्टइंडीज के 6 विकेट से हरा दिलक। देश में रणजी ट्रॉफी आज से देश के 9 अलगे अलगे जगह पर खेलल जाए रणजी ट्रॉफी। शीतकालीन ओलंपिक में भारत लौटल एकदम से खाली हाथ। ओलंपिक के तैयारी लेल 398 गो कोच के नियुक्ति कैलक है भारत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में सुधार तो हो रहा है, बाकी कनकन्नी अभियो है। कनकन्नी माने जाड़ा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, और जो उम्र 15 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।